सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। यूपीएससी टॉपर बनलन बिहार के बेटी इशिता किशोर। दूसरा नंबर पर भी बिहार के बक्सर के रहे वाला गरिमा लोहिया रहलन। टॉप टेन में 3 गो बिहारी हथ त टॉप 10 में 6 गो बेटी हथ, जेकरा में पहिल 4 स्थान पर बेटी जमौलन है कब्जा। ऑस्ट्रेलियाई दौरा पर भारतीय सभा के संबोधित करित प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका कि भारत दुनिया के टैलेंट फैक्ट्री है। आज भारत लौटेतन प्रधानमंत्री। G20 सम्मेलन में जम्मू कश्मीर के एलजी मनोज सिन्हा कहलका कि कश्मीर हड़ताल और अलगाववाद के भूमि न है। राहुल गांधी ट्रक पर सवार होके दिल्ली से चंडीगढ़ तक के कैलन यात्रा। पटना से गोवा लेल विमान सेवा शुरू हो गलक है। पुणे एक्सप्रेस वे पर एगो बस ट्रक से टकरा गए, जेकरा में 8 आदमी के है मौत के खबर। मणिपुर में शांति लेल बोलावल गेल है 20 टुकड़ी सेना। आंधी, पानी और ठनका से कल अपन बिहार में 13 आदमी के है मौत के खबर। ऑस्ट्रेलियाई प्रधानमंत्री एंथनी एल्बनीज भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के the boss कह के संबोधित कैलका। नेपाली पर्वतारोही कामी रीता 28वां बेर माउंट एवरेस्ट पर चढ़ के बनौलन रिकॉर्ड। सूडान में संघर्ष विराम के कैल गेल है घोषणा। रूस के सीमावर्ती इलाका में तोड़फोड़ होल है। रूस यूक्रेन पर तोड़फोड़ के इल्जाम लगौलक है। इजराइल में नेतन्याहू के खिलाफ लोग कर रहलन है प्रदर्शन। यूपीएससी में सुदूर डुमरिया नक्सली क्षेत्र के संदीप कुमार के भेटायल है 697वां रैंक। गया जी में पहल दिन जमा होल 2 हजरीवा नोट लगभग 20 करोड़ रुपया। छकरबंधा पंचायत में पानी के कमी है, जहां 3 शिफ्ट में पानी पहुंचावल जा रहा है। 12 चट्टी में 20 लाख के डोडा पुलिस कैलक है बरामद। गया कोडरमा रेल सेक्शन पर मेगा ब्लॉक के चलते रेल परिचालन में आज हो सका है बाधा। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के पहला क्वालिफाइंग मैच में Chennai Super Kings Gujarat Titans के 15 रन से हरा के फाइनल में 10वां बेर जगह बना लेला। जोकोविच के पीछे छोड़ के दुनिया के नंबर 1 टेनिस खिलाड़ी बन गलन अल्कारेज। पहलवान सभा के समर्थन में उमड़ल इंडिया गेट पर भीड़। गनीमत और दर्शना महिला स्वीटी में जितलन रजत और कांस्य। चली चली एक बार फिर से अपने सभा के भुलेटन काका के राम राम।